आ जा भाई, आराम तै नू भाज। अरे, मेरे बाळक कै कुछ हो गया तो? तू नू भाजदी आण लाग री। ना विक्की, तेरे बाळक कै मैं कुछ भी ना होण दूं। ओह सॉरी, अपणे बाळक कै। नैना, इस बात का तो मन्नै बेरा है, इस बाळक कै तो के, तन्नै मेरे किमे कोनी होण दिया आज ताईं, तो इसकै के होण देगी? हे भगवान, कसूता ए कलयुग आ गया, जमाना बड़ा खराब हो गया। छोरियां की तो ठाडी रुखाळी होगी, पर मन्नै तो नू लागै सै, सावित्री की ये दाब ना थी, घणी ए समझाई मन्नै, हे सावित्री, या छोरी और ढाळ चाल्लै सै, माड़ी समझा ले इसनै, पर ना, मेरी छोरी नै कोई किमे नी कह देगा। आज देख ले, के गुल खिला राखे सै, दो दो गामां की पंचायत हुआ सै। नैना ए, ए टिंगरी। हाँ माँ। हाँ माँ, मेरी बात सुण ले कान खोल के। कॉलेज में जा सै ना, नू ना सोचिए कि मेरी माँ नै छूट कर राखी सै। सीधी जाइए, सीधी आइए। तो माँ, मन्नै किस तै के कह दी? मैं तो सीधी आऊं, सीधी ही जाऊं, फेर भी ना सुहाती, रोज के ताने मारै है। किते ना बिजली गेर दी तेरे पे, डर लागै सै। आजकल के के होण लाग रह्या सै, थोड़ा समझदारी तै काम ल्यो, बाळक कोनी रह री तू। बेरा ना माँ, मन्नै तो नू लागै है, आज फेर किसे की सुणाई होगी, जब ये मेरे पे बरस्या करै, नू तो किमे कहवै ए कोनी। किसे की नहीं, एक तो इस समाज तै डर लागै सै, कुणबा परिवार में सां, गाम में सां, अर दूसरी बात, तन्नै कोनी बेरा सावित्री आळी नै के गुल खिलाए सै। तो माँ, सारी छोरी के एक सी है, इब मैं भी उसके जिसी हूँ के? माँ, या तो बहुत समझदार है, इसकी तू चिंता ना करै। देख ले, मेरी बाण भी सुण कै आ गई मेरी। हाँ, समझदार माथा पर लिख रह्या सै, या समझदार सै, या गलत चाल्लै सै, या ठीक चाल्लै सै। आगी समझ में? ना माँ, भरोसा भी तो होणा चाहिए। मन्नै कोनी भरोसा, आगी समझ में? अर तू है ना, अपणा काम ताईं काम राख्या कर, मन्नै ना समझाया कर। क्यों माँ, मेरी बड्डी बाण सै, कोई पड़ोसन थोड़ी ना, जब भी धमका देवै है। अच्छा, धमका देवै सै, जाके नौ परांठे घाल ले टिफिन में, अर रोटी खा लिए, जब कैंटीन का किमे डंगा खाया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ये देख, कोट कोट गाल चढ़ गए, बकरा सी होंदी आवै सै। अच्छा, मतलब मैं माड़ी हो जूं ना बेबे, बेरा के कहेगी? नू कहेगी, बता के गम लाग गया, इतनी माड़ी होगी, टाइम पर रोटी ना खाती, किमे खा ल्यूं तो दिक्कत, ना खाऊं तो दिक्कत। वो कुरकुरे खा सै, अर उन तै होगी बीमार। नैना, माँ की हो रही है भड़क देण की आदत, बाहर आळां की तो सुणी आवै, तन्नै आके सुणा दे। हाँ, मैं तो पागल सूं, तमे स्याणी जामदी मन्नै तो। तो माँ, बेबे कौन सा गलत कहवै है? सही ए कहवै है, बाहर आळे के सुण के कहवै तुम हमनै, नू तो कदे कहती ए कोन्या। अच्छा, तो होण लाग रह्या यो, यो ठीक होण लाग रह्या सै के? अरे इन्ने बातां का सबनै डर लाग्या करै, हर एक माँ बाप डरया करै। दुनिया में चाहे आग लागो, हमनै उन तै कोई मतलब कोन्या, हम दोनों ठीक सैं ना। म्हारै तो आग ना ला दोगी। रहण दे, चाल ए बेबे, मैं जाऊं कॉलेज में, तू बणा ले चावल। जा, इसके दो परांठे घाल दे टिफिन में। ठीक सै। माँ, इतनी ना कह्या कर, देख ले, बेबे आड़े रहवै है, जीजा सुण ले तो के कहवै? यो तो खसमाना सै, आड़ै गडरी सै, हैं? जा क्यों ना आपका साथ रहे? सब किमे मेरा ढूंढ रहा और बटेऊ ले रही, कमावै अर खावै, हैं? आड़ै हराम के रोट तोड़ण नै तो उस बटेऊ नै चाहिए, और ऊपर तै इसनै फ्री के चाहिए। माँ, किसी बात करै, तन्नै राखी शुरू में, जो कोई ना तेरे सासू ससुरे अच्छी ना तो याड़ै रह जा, फेर भी। तो कदे तो जा, हैं? चुप हो जा। बार त्योहार तो जाओ सासरे। बेरा ना, माँ तो देखी मन्नै तेरे तै तळै तळै। और दुश्मन सूं थारी माँ, क्या ना सूं। इसी ए दुश्मन हो तो जामदी ए मार दूं, घेटी में गूठे दे दे। सत्यानाशण। बेरा ना कड़ै रह जा, रोज इतना टाइम लाग गया है। दूसरे गाम में आड़ै बैठ्या भी लोगां नू दिखेगा, तो हम क्यों बैठे रहे? के बड़बड़ाण लाग रहा अपने आप? बड़बड़ाऊंगा, कितनी देर हो गई बैठे, तन्नै बेरा है? लोग रोड पाणी जाणी नू देखैं, बेरा ना कौन सै, कड़ै का, के खातर बैठ्या है। यो तो अड्डा है, इस पे तो कोई भी बैठ सकै है। बेरा ना, थमनै बड़े देखैं हैं। अरे यो थारे गाम का अड्डा सै, मेरे गाम का थोड़ी। लोग नू देखैं दूसरे गाम का आदमी आड़ै कितनी देर होगी बैठे नै, लोग के सोचेंगे? घणी ना सोच्या कर, जब म्हारे गाम में मैं ना डरती तो थम क्यों डरो हो? मेरे तै कहण तै पहले उननै सौ बार सोचणी पड़ेगी कि हम कहवां किस तै हैं। डरदा कोनी मैं किसे साले तै। फिर? बात इज्जत की होया करै, शर्म की होया करै। बोल के देखो नू तो मेरे तै कोई साला, ये बता दूं उसनै के चीज सूं। अच्छा, एक मिनट में बात पलट दे नू तो। लेट क्यां तै होगी नू बता? लेट तो के है, थमनै तो बेरा है, आजकल का माहौल इसा चल रहा है, फिर माँ तड़के तड़क सुणाण लाग जा के बेटी सीधी जाया कर, नू है, नू है, रोज की बात। ये बात है ना, सब कहवैं, सब कहवैं, सब माँ बाप सब अपणे बाळक नै कह्या ए करै, क्योंकि उननै वो टाइम देख्योड़ा है, यो कोनी देख्योड़ा। अच्छा, नू बताओ, थारा भाई ठीक सै? ठीक सै यार, ये बताऊं, ये वा बात सै, घर घर की बात सै यार, छोड़ दे ना तू। अच्छा, कदे तन्ने न्यू कहण लाग जा, मैं मेरे भाई तै बहुत ही घणा प्यार करूँ सूं, मेरे भाई के अलावा मेरा कोई भी कोनी है। और मैं पूछण लाग जाऊँ जब, जब ये दो घर में तो इन्हीं के बारे में पूछूंगी, तो फिर न्यू कह दे, ठीक सै। रोला है तो यो सै, इब मैं तन्ने रोज गिणाऊं, मैं मेरे भाई तै इतना प्यार करूं, मैं यो चाहूं, उसने खातर यो कर दूं, यो कर दूं, पाछे कोई, हाँ, मेरे तै क्यां नै प्यार करो, आपके भाई तै करो। अच्छा, फिर चल कॉलेज में। चल लांगे इब, इतने वा एक क्लास लिकड़ जाएगी, मैं उसकी क्लास अटेंड कोनी करूँ, इतने वा क्लास पूरी हो जाएगी। मतलब, मेरे तै प्यार कोनी, नू ना रुक रहा यार, क्लास के मारे रुक रहा, क्लास लिकड़ जा, फिर जाऊँ। हर बात में मतलब ना काढ्या कर, चल, चल लांगे, खड़ी हो। ठीक, चलो। थोड़ी देर बाइक पर हंडा दूंगा तन्ने रास्ते। देख ले इसने के गेर रख्या अड़ै। के करूं था, या मशीन खातर कह दी तू, इसने लेके जाऊं शहर में। इन्ने रहने दो, रोटी खा लियो आप। रोटी के काम भी तो करना होगा। फिर बाद में कर लेंगे। बात बूत की देख रखी सै, खा लूंगा थोड़ी देर में जाके। बाद में कर लियो काम, पहले रोटी खा लो। मैं तो खा लूंगा रोटी, तन्ने खा ली, कोनी खाई है? मैंने तो खा ली, खा रखी मैंने तो रोटी। मेरी माँ ने तो कर दिया दिमाग खराब, अपने घरां चालांगे। तू घर की कहण लाग री स्याणी, जब मैं तेरी खातर घर छोड़ के आया हूँगा, अर इब तू न्यू कहण लाग री उड़ै घरां चाल, कुकर चालूं हाँ घरां, किसके धोरै जाऊं? वे कुकर बड़न देंगे मन्ने घरां उड़ै? मेरी माँ मन्ने ताने देवे ना, वा तो सहन कर लूं, जो आपने ताने देवे ना, वा सहन नहीं होती मेरे। मेरी बात सुन स्याणी, तन्ने ओड़ा घर का ताला बंद करवाया था मेरा, अर तू के कहा करती जब, ना ओड़ा घरां चालांगे आपां, घरां चालां, ना, वे बात तन्ने सोची कोनी कदे भी मेरी। अर मैं तेरे ती कहे जांदा, ना ओड़े ताले खुले रहण दे। अर तेरे समझ में आई ए नहीं, इब मैं किते को जांदा, इब आड़े रहूंगा बस मैं। अर तेरे ये बात समझ में आऊंगी कि नहीं? चाल इब रोटी घाल दे। भाई, भाई, विकी। के करण लाग रहा है? यार, रेती पड़ी थी नीचे, ठा के गेर दे, मैं खंडा दी थी, कुत्ते खाते ना कुकर के खंडाई। अरे, कूड़ा भी आड़े धरया, सवेरे घाल के गया था, जद का आड़े धरया। कड़े खेत में गया, पानी ला के आ, डांगरां खातर भरोटे काट के ले आया, तन्ने बेरा है भी तो काम कई हो जा, कोन जान पाया। आ गया तू? हाँ, बस आया है, बाइक खड़ी करके आया। नू कहूँ था भाई। हाँ। मैं ठीक कहूँ भाई तेरे तै, करवा ले ब्याह। भाई, मेरी क्या उम्र रह रही, तो तू हो गया ब्याहण जोगा, तो तेरे ने देखां किते न किते। भाई करवा ले, देख मन्ने दोनों भाई दुखी रहां हां, घर खुल जाएगा, रोटी पोण नै आ जाएगी, इब मैं पढ़ूं सूं, मन्ने इब टेम चाहिए भाई। भाई समझे? सुथरा ढाल पढ़ के तेरी नौकरी नाकरी लाग जाएगा ना, तेरा ही कर देंगे, इब तो तेरी उम्र है। नू सोचूं मैं ब्याह में खर्चा करेगा मेरा, तेरा नौकरी के भर दूंगा ये रुपये। और आजकल खर्चा खुर्चा को लगदा, कोर्ट मैरिज हो जा है। और के उम्र हुई भाई तेरी, तब यार नाटन लग रहा भाई। भाई, ये कोर्ट मैरिज वाली तो तन्ने बेरा सारा घर ना साफ कर ले जाएंगी। किम्मे कोन करे भाई, अपना कर ले, गांव में सरपंच चाचा कोनी गया और अपना। कॉलेज में ठीक ठाक जांदा होगा? भाई, मन्ने चाचा सरपंच तै बात करी थी, मखा चाचा नू नू भाई का ब्याह करवाना है, कोई रिश्ता देख दो। भाई, इतना बड़ा बनना रहण दे, या चिंता मन्ने है। बात तो मैं करके रहा मामा गेल तेरी रिश्ते की। मेरे रिश्ते की? हाँ। अरे भाई, मैं तेरे तै नाटण लाग रहा, मन्ने कॉलेज पूरा कर लेने दे, पाछे देखांगे। भाई, कॉलेज की पढ़ाई भी गलत चली जागी, और आजकल तो तन्ने बेरा है, पाछे किसे के ब्याह कोन धरे। जो घर में रह गया ना, नुए तू रह जाएगा। यानी कि सीधी सीधी बात या है, तै ब्याह कोनी करवाओ, मेरा ही करवाओगा। हाँ, मैं करांदा भाई, तो तन्ने देख, नौकरी नाकरी पे ब्याह का। ये देख, फोन आण लग रहा, इब जाना पड़ेगा उन फिर उल्टा। ठीक सै, ये तो ठीक ठाक आंदे होंगे, कदे गलत जगह पर ना चालिए। भाई रे, तेरा छोटा भाई विश्वास कोनी करे। तेरे पे है सारा इब घर का बोझ, घर जा, कर ले काम। ठीक सै, मैं जाके आऊँ, एक बार फोन आवै सै। ठीक सै भाई। ताई। अरे कुण सा सै रे? ए ताई, मैं था नवीन। हाँ बेटा, बोल। ताई ठीक सै? हाँ बेटा, मैं तो ठीक ठाक सूं। तेरी माँ ठीक सै के? हाँ ठीक है ताई, तन्ने याद करी जा है, तू आवे कोनी। ए बेटा, मारूंगी गेड़ा, मेरा थोड़ा सा टेम सा ना लाग रहा। अर न्यू है, दोनों जणी बैठ के बतला लिया करां सां भाई। कोई मंदिर में भजन कीर्तन में चले जावां, साथ सा हो रहा था। और बेटा, क्यूकर गेड़ा मारया? ताई, नैना की पढ़ाई किसी चाल रही है? बेटा, ठीक चल रही सै, मन्ने के पढ़ने आवे सै, मैं तो बस ये नू कह दिया, ठीक पढ़ां सां तो बस ठीक सै। ताई, जमाना खराब सै। हाँ, जमाना तो भाई खराब सै ही। ध्यान रख्या करो। अरे, ध्यान तो राखण के, किमे भी ये छोटी बालक सै, सीधी जा, सीधी आऊं बेटा, बता। ताई, आजकल जमाना बहुत खराब है, बताऊं भी कोनी। वा तो बात ठीक सै, तन्ने किमे देख्या सुण्या हो तो बता दे बेटा, अर जै किते किमे गलत लाग भी ना बात, तो मुंह पर मारिए नैना के, तू भी भाई ए सै उसका। मुंह पर मारण की बात या है, छोरियां ने घणा नहीं पढ़ाया करें, सर पर नहीं चढ़ाया करें, टेम होंदी उनने ब्याह दो। अरे बेटा, हर एक माँ के होया करे सै अरमान, अक छोरी हो चाहे छोरा हो, पढ़ लिख के ना कामयाब हो जा, कोई नौकरी नाकरी मिल जा। अर ब्याह तो आए बात सै, कदे कर द्यो भाई, देखूं सूं बाट, अच्छे से लंबर आ जा सै, अर या कित ओड़े फार्म फूर्म भर दे सै। हो जाएगी कामयाब तो भाई खुशी ए सै, थारे भी होगी अर मेरे भी। ताई, मन्ने इसा लागे है, नैना किसे छोरे ते बात करे है। ओए छोरा, इसे मारूंगी रैपटे, आगी समझ में? जब मेरी छोरियां के खातर किमे बोल्या तो। बात करे सै, सही कही सै किसे ने, बेटी घर आळां ने भार्या कोनी हो, बाहर क्यां ने हो जा सै। ताई, तेरे ती सही बात बताई, तेरे मिर्ची लागी। हाँ तो लागेगी, उल्टी बात करेगा तो। जांदा रह उठे, चल जा। ताई, बताऊं मैं टेम ते पहले, फिर पछताओगे। अरे तू जा ना, ना मारूंगी पिंडिया पर लठ। आ चाल की काला मुंह आळा। ले, दुनिया का बर्दाश्त ए कोनी, म्हारी बेटियां की भी। सही कही सै, बिना भाइयां की बाहणां का कोई उठा ना हुंदा। आ जा, चाल चाल करते हैं। आजा। मैंने किस टाइम फोन करा था? अरे टाइम देखो एक बारी। तो लाग गया, रोड फाटक बंद थी रास्ते में। नू थोड़ी ना होया करे, इतनी देर तक खड़ी हूँ, थारा वेट करण लाग रही हूँ, तब नू करोगे। तो मन्ने जानबूझ के करया कोनी यार, फाटक बंद थी, उड़े लाग गया टाइम 5-10 मिनट का। मैं के जानबूझ के करूँ बे, मतलब उसने तो लेट आके खड़ी रहेगी तो क्यों देगी? थारे ते एक बात करनी थी। एक ही बात करेगी? ये तो पूरी जिंदगी बात करना चाहूँ मैं थारे ते। अच्छा। थारे में इतना मन बस गया मेरा। बता, के बात? कर लियो आपके भाई ते ब्याह की बात, आ जाओ मेरे घर में रिश्ता लेके। ब्याह की बात? या एकदम चाणचक खड़े पां के, या के बात होई? क्यों चाणचक के? इब आपने बेरा अपने पेपर हो जाओगे, फिर अपनी बीए कंप्लीट हो जाओगी, उसके बाद कित मिलना होगा? तो अपना नौकरी धंधा लाग ले पहला, पाछे कर ले ब्याह शादी की, इब के तावळ है? तो फिर आप नौकरी लाग जाइयो, और नौकरी तो किते ही मिल जाओगी। जब मेरे घर के ने मेरा किते और ब्याह कर दिया है, और थमने ना बेरा फिलहाल क्या सिचुएशन हो रही है। की बात है जी, एकदम इतना ज्ञान करो करण लाग रही है, की सिचुएशन हो रही है, बता की बात है? मैं ना बहुत खुश हूँ, थमने बेरा है? हाँ। मैं ना पेट ते। मजाक करे है, हैं? इतनी देर आड़े खड़ी रही, इसका बदला लेके मजाक करे? मजाक की क्या बात है, सच में। ना यकीन होता हो तो मैंने आपके उधर एक फोटो भेज रखा है, वो देखो। है ना? इसे वजह ते कहूँ, ये जल्दी से घर क्यां ते बात कर लो, ये नहीं रुकया जा रहा मेरे पे। देख नैना, मैं इब्बे ब्याह कोनी करना चाहता। होगी गलती, कोई बात नहीं, तू एक काम कर, तू इस बच्चे ने गिरा दे। तेरा दिमाग तो ठीक है ना, के कहण लाग रहा है तू? तन्ने बेरा भी है, जब मैंने या खबर सुनी ना कि मैं पेट ते हूँ, मैं कितनी खुश हुई थी, मैंने के के सपने सजाए थे, पर तू। देख नैना, सपने तो मन्ने भी सजाए थे, लेकिन इब्बे मेरी उम्र खेलण खाण की सै, ब्याह करण की नहीं। और हाँ, तेरे ते ब्याह करण की कही किसने भाई मैं तेरे ते ब्याह करूँ? क्यों? तन्ने तो हर एक वो वादा करया था जो आप दोनों ने मिलकर पूरा करना था, जो आप दोनों ने मिलकर पूरा करना था। पूरा तो करना था, वो नू कोन था आज ये करना है, ठीक है। और मन्ने तेरे ते एक बात बता दी, इसने बालक ने ते गिरवा, और ब्याह ब्यू की मैं बाद में देखूंगा, इब मैं कोई वादा कोन करता भाई ब्याह करूंगा। ना, मैं कोनी गिराऊं इस बालक ने। मैं चाहूँ यो इस दुनिया में आवे। इस दुनिया में आना चाहो ना, तो इसका बाप मैं कोनी, किसी और का कागजां में चढ़वा लिए। पागल है विक्की, किसी बात करे तू? नू ना करे, तन्ने बेरा है ना, मेरे सर पर बाप का साया कोनी, बस मेरा एक मामा है। जब उसने बेरा लाग गया, उस पर के बीतेगी? मैं अपने घर के की इज्जत छोड़ के तेरे गेल लाग रही हूँ। मैं नू चाहूँ यो आवे, तू मेरे घर ने रिश्ता लेके आ जा विक्की, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। पागल होगी के? दिमाग में कीड़े बड़ गए हैं? इब्बे मन्ने कॉलेज पूरा करना सै, मेरे भी माँ बाप कोनी, मेरे भी बड़ा भाई सै, कुंवारा बैठा मेरे खातर वो, ठीक है? कॉलेज पूरा करूंगा, नौकरी लगूंगा, जद ब्याह की सोचूंगा। तन्ने तो एक मिनट आके मैं की, क्यों तन्ने दिखे कोनी? मन्ने बेरा है, इतने तेरे भाई का ब्याह नहीं होता, इतने तू नहीं करना चाहता, पर तेरे भाई ते अगर तू बताओगा ना सारी बात, वो तेरी समझेगा कि फिलहाल मजबूरी सै, क्यों किसी की जिंदगी ले खामखा ई। नैना, उम्र देख के हुई है, आज ये इस चीज में फंस जावांगे ना, कुछ ना फिर जिंदगी में, ये बालक बच्चे घर गृहस्थी में फंस के रह जावांगे। पर विक्की, इसमें मेरा क्या कसूर है? कौन छोरी ना चाहती जिससे वो प्यार करे, उससे उसका ब्याह होवे, और तू मन्ने आध बिचाला छोड़ के जावे। मैं आध बिचाला कोनी छोड़ूं, लेकिन इस बालक ने गिरा। शादी कर लूंगा, लेकिन कामयाब होने के बाद, अपने पायां पे खड़ा होने के बाद। या बात तेरे समझ में आंदी हो तो ठीक, ना अपनी मर्जी तै तू कुछ भी कर। विक्की, किस्मत का कुछ ना बेरा। के बेरा भगवान ने तेरी किस्मत में नौकरी लिख राखी है, ना लिख राखी। ना लिख राखी होगी, कोई बात कोनी, मैं मेरी मेहनत तो करूंगा, मेरी कोशिश तो करूंगा। अक भाई इनके चक्कर में पड़ के बड़ा दिमाग खराब कर लूं। हट, कर ले तेरा मर्जी तै, जो तेरा जी करे वो बता दिए। पर विक्की, इसने तो बस एक रट लगा रखी है कि वो बाळक गेर दे, पर मैं इसने क्यूकर समझाऊं? विक्की, एक बारी और सोच ले, इतने बड़े डिसीजन न्यूए ना लिए जाया करें। यार, तन्ने तो कह दी तन्ने ना चाहिए, पर मेरे तै तो पूछ एक बारी, मेरे जी की तो पूछ। बस, मन्ने ना बेरा, बस इबे ब्याह कर ले, हो रही है बात बूत। के बात बेटी, कॉलेज में तै आया पाछे कति उदास हो रही है, किमे बात होई सै के फेर किसे ने किमे कही सै? ना माँ, तेरे होते हुए मेरे तै कौन के कह सके है? फेर तेरी आँख्यां में पाणी? बेटी बता मन्ने, के बात सै अर के ना सै? बता तो दी माँ, किमे भी बात कोनी, अड़ंगा बड़ गया था। देख, एक आँख में पाणी है ना मेरी। आँख में तो दोनुआं में सै, मन्ने ना चपरावै, तेरी माँ सूं मैं। जो भी सै ना कोई बात खुल के बता सके। माँ तै तो सारी बात बताणा चाहिए, अक भाई वा किमे समाधान करे, कोई मास्टर मैडम तेरी उड़ै धमकांदी हो कॉलेज में, या किसे सहेली के लड़ाई होगी हो। ना माँ, किसे के लड़ाई ना हुई, मन्ने तो बस बाबू की याद आ रही थी। हे बेटी, बाबू ने याद करण की के जरूरत सै? मैं बैठी, वाए बात सै, उड़ै जाए उड़ै कोई उल्टा तो आया कोनी। याद कर कर के रोण का के फायदा सै? मैं भी घणी रोई थी, सुपना में भी ना दिख्या कदे, ना करया कर याद। ठीक है माँ, आगे ना करूँ। मेरा बाप, माँ, सब कुछ तो तू ही है, और मेरा भाई। बस तो इतना सबर राख, अर के ना कर दी थारे खातर। बाप तो जिब याद आवे, जिब तमने कहें कि ऊणी राख दियो, हैं? माँ, जब मैं तेरे पे किमे मांगू तो तू नाटे तो नी ना? बेटी, तू मेरी जान भी मांग लेगी ना, वा भी काढ़ के हथेली पर धर दूंगी। ले बेटी, मैं जी के के करूंगी, तू या जान ले। वो तो मन्ने बेरा माँ, तू चाहे म्हारे तै कुछ भी कह दे दोनों बाहणां तै, पर म्हारे तै प्यार बहुत करे है। बेटी, औलाद तो प्यारी ए लाग्या करे, वा माँ भी के होई, तो अपनी औलाद का लाड भी करे, धमकावे भी नहीं, हैं? माँ तो वा ए हो सै ना, गलती पर टोके, अर प्यार करण का टेम प्यार करे। हाँ माँ। माँ, बताना तो ना चाहूँ थी, पर जब तू इतना करे है तो बता द्यूँ, क्योंकि माँ एक ना एक दिन तो सबने बेरा ही लाग जाएगा। आज ना काल तो तेरे आगे आवेगी वा बात, तो इसतै अच्छा तो मैं ही बता द्यूँ। के पहली सी बुझाण लाग रही सै, घुमाण लाग रही बातां ने, आगे आओगी, पाछे बेरा पाटेगा, फलाणे ढिकड़े। सीधी सीधी बता ना, के बात सै? माँ, मैं एक छोरे ने पसंद करूँ कॉलेज में, अर वो ही मेरे ते ब्याह करण की नाट गया, अर मैं पेट ते हूँ। शर्म आओ तने, हैं? तै ये बोलना इतनी झूठी बीच के तेरा जी काट दूंगी, हैं? ये करण जा करदी कॉलेज में, कटवा दी मेरी नाक, कर दी मेरी इज्जत, है? इतनी बड़ी बड़ी बात कहा करदी। अक माँ, मैं कोई शिकायत कोनी आण दूं, तने भरोसा कोनी के? कर लिया भरोसा, हैं? इसी बेटी की मन्ने कोई जरूरत कोनी, आगी समझ में? निरभाग। पर माँ। इतने बड़े बड़े पुआड़े रच की बैठगी, कम तै कम मेरे खातर तो सोच लेंदी, अक मेरी माँ के दिल पे के गुजरेगी, जिब ये बात सुनेगी तो। मन्ने तो ये औरां की बेटियां की बात अच्छी ना लाग्या करदी, और मेरे घर में। माँ, मेरा के कसूर है इसमें? प्यार करण का हक तो सबने, पर मन्ने के बेरा था, मेरा प्यार करण का नतीजा यो लिकड़ेगा लास्ट में। क्यों? किसका कसूर सै यो? किसका सै यो? मन्ने बता दे, किसका सै यो? हैं? प्यार बड़ गया पुंजड़ में। हम कोनी कटवा के तने किते हाथ में। देखी कोई रिश्ता, तेरे मामा ते बात करके ना तने ब्याह दूं। रे मन्ने बता, और मन्ने तो बटेऊ चाहिए सै। हर बात सुन ले, जो इस घर तै पंजा भी बाहर टेक दिया ना, तो तेरा जी काट दूंगी मार मार के। मर क्यों ना गई, या बात बता तो पहले तू, निरभाग। नाट गया। इसमें इस बालक की के कसूर सै? ना, इसका मैं कुछ भी ना होण दूं। मन्ने चाहिए जान तै मार दे, मरूंगी तो मैं गेल मरूंगी, यो इकल्ला नहीं। इसे दिन खातर जामी थी। माँ, क्यां तै कुआड़ मूंदण लाग रही है, कित जावै है? अरे कित जाऊं थी, वा काला मुंह आली, वा भीतर गेरी सै, अर उसका गल लगाऊं सूं सांकळ। तन्ने बेरा सै, नैना ने के के गुल खिला दिए। के कर दिया री माँ इब? के कर दिया? न्यू कह सै मैं एक छोरे तै प्यार करूं सूं, अर और तो और पेट तै भी सै। कोड बड़ा जुल्म कर दिया इसने, देख कोड बड़ा धोखा करया है। इसी तो कोनी लागदी माँ, किमे गलतफहमी तो नहीं हो रही है? किते मुंह दिखाण जोगे भी कोनी छोड़े, अर मेरा तो इसा जी करे सै, इस छोरी नै अर छोरे नै मैं जी तै मार दूं। माँ, इतनी छो मना हो इसने, या किमे गलत कदम ठागी ना, फिर देख लिए अपणे गेल्यां के बण जाएगी। माँ, आपां भी जेल में पैर पीटांगे फिर। एक काम कर ले, आराम तै इसतै न्यू पूछ ले, अक वो छोरा कौन सै। अगली बातां तो मैं सुलट लूंगा सारियां नै। बेटा, इस तरह आली चांदड़ी ना मरया करे, आपां मार दिए, या के मरै थी। अर देख, छोरा तो यो इब तू ए पूछ, अर इसकी आच्छी ढाल खबर तू ले इब। क्यों? मन्ने तो इसका मार लिए झापड़, नकटी इतनी सै या बेशरम किमे नाम नहीं बताया इसने मेरे तै, पर तै राजी राजी बोल के अर सारी खोद खोद के पूछ ले, समाधान जिब होगा। कोई बात कोनी माँ, टेंशन ना लेवे, मैं बहलो फुसलो के पूछ लूंगा इसने। अर इतनी भड़क आली बात किमे भी कोनी अपणे धोरै। अर बता ए देगी या मेरे ती, न्यू लुकोवै कोनी किमे भी। बेटा, इस तै बड्डी तो के भड़क होगी? के तो गाम में जाके न मुंह दिखावांगे, कोई भी ना बोलण देवे। इसी इसी हरकत जिनके बेटा बेटी कर दे सै, बस जी घबराण लग गया मेरा तो। ते तै कर ले बात, जा किमे बणा सै तो। कह दूंगा माँ, मेरे ती नहीं बतावैगी ना, इसकी बेबे नै कह दूंगा। या आपसरी में तो किमे न किमे जरूर बतलावैंगी, वा बता ए देगी फिर मन्ने। स्याणी तो वा भी भतेरी सै। ठीक सै। नैना, कुछ तो बोल, तू चुप क्यों बैठी है? बेबे, के बोलूं, मैं तो बोलण जोगी रही ए कोन्या। ना तो मन्ने थारी इज्जत राखी, अर वो जिसने मैं सब कुछ मान रही थी, ना उसने मेरी इज्जत राखी। आए, तू उसका नंबर दे दे, घर बता दे मन्ने। तो हम बेबे, बात करां उससे। तू के करेगी, के बात करेगी उससे? वो माने ही कोनी। गलती तो मेरी है, जब मैंने उस पर भरोसा करा। फिर भी तू बता, कुछ तो कोशिश कर। हम कुछ करां, तू न्यू कर, नंबर दे दे मन्ने। नंबर है के? ठीक है बेबे, देऊं नंबर। तम उनके घर नै जे रिश्ता लेके चले भी गए ना, तो ज्यूकर उसने मेरी बेइज्जती करी ना, न्यूए कर देगा थारी बेइज्जती। मैं ना चाहती थम जाओ, जे फिर भी थम मेरी बात ना मानते ना, इतनी देर तक कहने लाग रही है, तो ठीक है, तू अर जीजा चले जाइयो। हमने बता तू उसका घर का रास्ता, तो जीजा चल जाएगा, मैं चल जाऊंगी। ठीक है बेबे, मन्ने थारे पे पूरा भरोसा है, थम उन्हें मना लोगे। ठीक है, फिर मैं तो जीजा ने भेज दूंगी। तू रास्ता बता उसका घर का। बताऊं? नंबर हो तो नंबर दे। नंबर तो ना, पर मैं उनके घर का रास्ता बता दूंगी। उसका भाई पावैगा इस टाइम घर ने। जो मंदिर है ना, मंदिर तै जो साइड आली गली है, उस गली में तीसरे नंबर आला घर है उनका। अर उनकै चली जाइए बेबे। अर तू ना जाओ ना, तो जीजा ने भेज दिए, जीजा बात कर लेगा उससे। मन्ने बेरा है, सब कुछ ठीक हो जाओगा। ठीक है, फिर मैं तेरे जीजा ने भेज दूंगी। विक्की, तू है के? हाँ भाई, बोल, क्या हो गया? नैना गेल के लफड़ा भाई? नैना के? हाँ। किमे ना, बस वो टाइम पास था। टाइम पास था? और क्या था? के बात? प्यार करोगे तुम? वा करती होगी, मैं तो कोनी करूँ, मेरे खातर तो टाइम पास था। अरे विक्की, तू नैना ते प्यार करे तो आराम ते बता दे। अरे भाई, मन्ने तेरे ते बता दी रे, नैना बरगी मेरे घर घणी हांडी इस तली छोरी। अच्छा रे, तू नैना ते प्यार कोनी करता फिर? अरे मैं करूँ सूं ना करूँ सूं, तू सै कौन पूछण आला है? आराम ते बात सुन, मैं नैना का जीजा सूं। अच्छा। हाँ, और उसने बताई थी मेरे ती या बात। तो इतने सवाल जवाब क्यां खातर करणा रे भाई, मन्ने कह दी सी सिंपल सी बात। सवाल जवाब न्यू करूँ अक भाई, उसते शादी करवा दूंगा थारी। ठीक है? शादी? हाँ। या मैं उसते भी नाट रहा हूँ, थारे के हो रहा है, समझ में कोनी आंदी के? मेरे खातर सिर्फ टाइम पास थी, टाइम पास, एक गुड्डा खेल लिया खिलौना और बगा दिया। खिलौना किम्मे कोनी होंदा, ठीक है? और ये सोच थारी माड़ी है। इसे घर बर्बाद नहीं करया करते। के घर बर्बाद कर दिया भाई मन्ने, हैं? और घर बर्बाद करण लाग रहा तू, जब उस ती कहण लाग रहा बोला टाइम पास है या। तो वा हुआ नहीं उस ताली, मेरे तो और घणी टाइम पास है, और घणा ज्ञान ना दे मन्ने, समझ गया? या ज्ञान की बात कोनी, आराम तै समझाण लाग रहा हूँ, तेरे तै पूछण लाग रहा कि बात उसने तेरे ती कहण तो लाग रहा हूँ, या चीज मैं तेरे समझ में कोनी पड़ती क्या बात? समझ में बाड़ो थम, मैं नहीं, ठीक? मन्ने तो अगली ते भी कह दी, मेरी ओड़ तै उसने गिरवा दे बच्चे ने, और किते ब्याह करणा कर करा लिया अपना, ठीक? मेरा पांडा छोड़, अपन कोन चाहिए भड़सड़ लाइफ में। ये भोसड़ वाली। हाँ, खिला दिए कोनी तो। हो गया राजी? तेरे भाई की या इज्जत थी के? के संस्कार दिए थे माँ बाप ने? जाऊँ कॉलेज में मैं, इसे काम खातर जा था कॉलेज में, अर मैं नू कहा था तन्ने अगर हाँ ठीक ठाक सै कुकर है। इब हो गया राजी? अरे यो सारा मुँह लीला बनवाया क्या रहा? यो दिन देखणा बाकी रह रहा था, इब किते गाम में बैठण जोगा रहा ना, किते बाहर जाण जोगा रहा ना। अरे के जवाब दूंगा उन्हें मामा होर ने? मैं नू कही थी रिश्ता करण खातर मामा गेल बात कर रखी है। गलती होगी भाई, कोई बात नहीं, के सारी गलती मेरी है? उसकी गलती कोनी, उनकी गलती कोनी, हैं? उसका जीजा ने आके यो हाल करया। फिर तू पहले जिकरा कर लेंदा, तन्ने बताई करा के मेरा यो चक्कर चल रहा कि मैं ये बात संगना है। लड़ाई हुई पाछे तन्ने बड़ा जिकरा कर दिया, पहले तन्ने कदे नहीं बताई कि मेरी ये बात है, कॉलेज में पढ़ण जाऊँ हूँ, मैं के करण जाऊँ हूँ। कॉलेज में ये चीज नॉर्मल हो भाई, होंदी रही, कोई बड़ी बात कोनी होंदी यार। लेकिन बड़ी बात भी कोनी, पेट में बाळक रहा उसका। गिरवा दे, के बिजली पड़े है, 5-4000 रुपये लग जाएंगे, हैं? इस बात नहीं। अपना होंदी तो बेबे, फिर बेरा पटता तन्ने। अगले का भी कोई इज्जत होगी। भाई, ठीक सै, कोई बात ना, कह ले तू, गलती है मेरी, हो रही है मेरे पे गलती, कह ले, तै भी कह ले, मार ले भाई, तै मार ले। वो मार ले। मारण जोगा छोरा है कोनी बे। मारण जोगा। खड़ा हो ले री बे, न्हा न्हू ले। नहा ले। अड़ै सांस लेणा मुश्किल हो रहा है। इसने नैना। हम थे ऐसे सफर पे चले, जिसकी कोई भी मंजिल नहीं। नैना, आ जा बैठ, आराम तै, नू बात। अरे, मेरे बाळक का कुछ हो गया तो तू नू भाजदी आण लाग रही। ना विक्की, तेरे बाळक का मैं कुछ भी ना होण दूं। ओह, सॉरी, अपने बाळक के। नैना, इस बात का तो मन्ने बेरा है। इस बाळक का तो के, तन्ने मेरे किमे कोनी होण दिया आज ताईं, तो इसके के होण देगी? हाँ, इब सब कुछ ठीक हो गया ना। देखिए, इब तो मेरे घर के ही मान रहे हैं, अपने ब्याह ने जमा भी ना नाटैं। हाँ, हाँ, ठीक तो है, ब्याह भी करांगे। अर वो अपन जो सपने देखे थे सारे, अक भाई अपने बाळक होगा तो उसका यो नाम टेकांगे, वो नाम टेकांगे, उठै घूमण जावांगे, यो कर, सारे सपने पूरे करवाऊंगा। मन्ने ना भगवान का पूरा भरोसा था कि एक ना एक दिन आप दोनों एक हो जाओगे, आप सुधर जाओगे। अर देख, यो मेरा सपना पूरा हो गया। अर मेरे जीजा भी तो आए थे थारे घर ने रिश्ता लेकर, थारे भाई मान गए होगे ना? हाँ, तेरा जीजा रिश्ता लेके आया था। बहुत अच्छा तरीके से बात करके गया। बहुत, बहुत अच्छा इंसान है वो, बहुत। उसकी वजह से मैं यानी कि आज इतना पैसा लाया हूँ। अक भाई, नैना सिर्फ मेरी है, मेरी। किसे की कोनी होण दूं, किसे की भी। वा सिर्फ मेरी है तो मेरी। अर तू, तै देखिए, तू मेरे से कितना प्यार करे है, कितने लाड लडावे है, कितना मेरा ख्याल रखे है। अर तेरा जीजा, उसकी तो बुझे है मन्ने। हालांकि पहला उसने गलतफहमी में मेरे मारी भी थी, मेरे मारी, लेकिन मन्ने कोई बुरा कोनी मान्या। उठै तै तो मेरा मन वो होया के भाई नैना मेरी है। मेरे जीजा की तरफ से मैं थारे तै सॉरी बोलूँ हूँ। नैना, देख, गलती तो हुई है, इब मेरे पर गलती हुई, तेरे जीजा ने मेरे ते सजा दी।